नमस्कार दर्शक बंधु पाणीपाग खबर आप समस्त को स्वागत। अति भीषण रूप नेउछि लघुचाप आगामी 3 दिन राज्यर अधिकांश जिले में प्रबल अति प्रबल वर्षा संभावना। तेज 15 तारिख ठारू राज्यर अधिकांश जिले में वर्षा आरंभ होगा सह 15 तारिख राति ठारू प्रबल अति प्रबल वर्षा देखा मिल। तेज 15 तारिख राज्यर 10टी जिले में विशेषकर बालेश्वर समेत मयूरभंज केउंझर एसबू जिला मान प्रबल अति प्रबल वर्षा होगा बेले आसंता 16 तारिख बेलू राज्यर 14 जिले में प्रबल अति प्रबल वर्षा और सर्वाधिक वर्षा पुरी खुर्धा और नयागढ़ जिले में देखा मिलिବ ବୋଲି पाणीपाग विभाग सूचना देछि। तबे तीनोटी जिला हाई अलर्ट जारी होता बेले आसंता 17 तारिख बेलू राज्यर अधिकांश जिले में हेवी टू भेरी हेवी रेनफॉल संभावना रही बोली पाणीपाग विभाग सूचना देछि। तबे 19 तारिख पर्यंत राज्यर अधिकांश जिले में प्रबल अति प्रबल वर्षा और विशेषकर उत्तर ओडिशार उपकूलवर्ती जिला और दक्षिण ओडिशार प्रबल अति प्रबल वर्षा देखा मिलिବ। या सह आउ सब जिला मानकरे हालुकारू मध्यम धरणर वर्षार संभावना रही बोली आंचलिक पाणीपाग विभाग सूचना देछि। सेपटे आज राज्यर अधिकांश जिले में बिजुली घड़घड़ी सह वज्रपातर संभावना रही। तेज उपकूलवर्ती जिलागुड़िक पाग कोहला रहा सह प्रबल गुड़गुड़ी अनुभूत हो अधिकांश स्थान में बिजुली घड़घड़ी सह वज्रपात और वर्षार संभावना रही बोली आंचलिक पाणीपाग विभाग सूचना देछि। तेज आज और आसंता काली बिजुली घड़घड़ी सह वज्रपात और वर्षार संभावना रही आसंता 15 तारिख ठारू राज्य में पागरे परिवर्तन होगा सह अधिकांश स्थान में भल वर्षा होगा नहीं आंचलिक पाणीपाग विभाग सूचना देछि। सेपटे राज्य में मौसुमी जनित वर्षा स्थिति दुर्बल रही अधिकांश स्थान में स्वाभाविक ठारू कम वर्षा बा नियंटिया वर्षा होइछि बोली पाणीपाग विभाग सूचना देछि। तेबे स्वाभाविक वर्षा केवल 6टी जिले में देखा मिली जहाँकि केन्द्रापड़ा जगतसिंहपुर कटक पुरी कोरापुट सह नवरंगपुर जिला जहाँकि 6टी जिले में स्वाभाविक वर्षा रही समस्त जिला मानक स्वाभाविक ठारू कम वर्षा बा नियंटिया वर्षा होइछि बोली पाणीपाग विभाग सूचना देछि। सेपटे IMD डीजी कहते कि आसुथिबा लघुचाप प्रभाव में नियंटिया वर्षा होइथिबा जिला मानकरे भल वर्षार संभावना रही बोली सूचना दि जाइछि। तबे राज्य में जून 1 रु अगस्ट 12 मध्य सर्वाधिक 498.2 मिलीमीटर वर्षा देखा मिली जहाँकि 30% कम रही बोली आंचलिक पाणीपाग विभाग पक्षर सूचना जारी होता बेले आगामी 24 घंटा मध्य राज्यर अधिकांश जिले में बिजुली घड़घड़ी सह वज्रपातर संभावना रही विशेषकर सुंदरगढ़ झारसुगुड़ा गंजाम गजपति कलाहांडी कंधमाल नवरंगपुर सह कोरापुट और मालकानगिरी जिला आज येलो वार्निंग जारी होती। तेज एसबू जिलागुड़िक अधिकांश स्थान में बिजुली घड़घड़ी सह वज्रपातर संभावना था बेले गोटे कि 2टी स्थान में हालुकार मध्यम धरणर वर्षा कि प्रबल वर्षा नहीं संभावना करछि पाणीपाग विभाग। या सह उपकूलवर्ती जिलागुड़िक पाग कोहला रहा सह गोटे कि 2टी स्थान में हालुकार मध्यम धरणर वर्षा देखा मिलिବ ବୋଲି आंचलिक पाणीपाग विभाग सूचना देछि।